ओ बा। हाँ। इयां ऊंग कीकर लो? अरे ऊंग का ले रे, राते तो गजब परो वी। कां वियो? राते मैं तो हैंग गलड़ा हूतो तो। हाँ। ने आयु तफान। ओहो। काली तफान आयु जको अणी भोंतरो आयु। हाँ। हमें केदी बूंगियो बारे घर ती पतरो उड़ियो। हाँ। के केदी बरको बारे घर ती उड़ियो। हाँ। मारे घर रे माथे भी गया है पतरो। अरे, अरे, अरे। 180 री स्पीड में। ना, ना। तो हारो गलड़ा बारे हूतो तो जको हैंग कूकियो। हाँ। मूं तो आप घर में हूतू तू। हाँ। जको थारी सोंगन जो गोदड़ो ने रालको नोके। हाँ। ने दौड़े ने आयु बारे। हाँ। बाळियो जियो तो पतरो। हाँ। हमें काली धोतियो करूं तो पोतियो पड़े, पोतियो करूं तो धोतियो पड़े। हाँ। तो ही बावड़े हमें खांसी फेट। अरे। पतरो रे फूटे। हाँ। ठेठ। ओ बा। हाँ। थे 108 टाबरां रा बाप हो। हूँ है। इयो। तो पसे। अरे, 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 अरे। मने का तू हल्का में लिए का? ना। तो? ओ बा, तो हैंग टाबर कठे थारा? टाबर के? हाँ। टाबर तो भाई इयो है। हाँ। आधा तो गियो डोकली रे हाथे। हाँ। डोकली रे आधा तो पूटका रे बोदियोड़ो है। हाँ। आधा तो थवा माथे सड़ायोड़ो है। हाँ। आधा अठी कठी घोड़ियों में लटकता भाई। हाँ। हाँ, आधा पसा हाठ एक छोकरो है जो वे गियोड़ो है देसा पर कमावा। अरे, अरे, अरे। हाँ, 20-25 छोकरो है बड़ी रगड़ता भमे। इयो। हाँ, थारे कन्नी बढ़िया बीजो नी वे के। हाँ। हे मने फोन करजी जो मारे पसा हाठ छोकरा ने थारे भर्ती परा करूँ बठे। इयो। हाँ। वो धकी केवत केवाणी है न भैया। का? के तोमणी रे तले। हाँ। ने खेतर रे खले। ओहो। तो पसे। इयो। जणा टाबर घणा ही कमावे को? घणा ही कमावे, अंड संड। ओहो, जणा थे तो बैठा रहो। मैं वानी। ओ बा। का है? काले बठे मैं दौड़ता गया था अन्ना में भी। कौन? थे। करो। अरे मैं थाने दौड़ता देखिया। देखिया? हाँ। थारे खेतर में बड़ूरो ने, वे टाटो ने वे रोज सरेज तो कोन देखिस तू? पण थे तो काले कूकता कूकता दौड़ता था नहीं हो। वाह काली। का बियू की? हाँ। मूं गियो तो काले लोटी ढाला। अरे। पण छोकरा ने मैं पूछियो हतु। हाँ। पण अन्नो दौकार उठे। हाँ। पण डाड रे में काळो हतो अन्नो, हाथरवाड़ो पड़ो पड़े अन्नो। इयो। भाई। हाँ। मैं का कियो बन्ने? हाँ। मैं कियो, मूं जावरी थारे एंडो मी बेपरू ने। हाँ। पेलो रे खेतर में। अरे। के ना के थे पेला रे खेतर में ने जाता, थे तो के मारे एरडो में जो रिया। हाँ। तो अण मारे हार जीत माथे मुई थने ठाए। हाँ। मुई बस अड़केलो घणो हूँ के। ओहो। ने री ए कहतो जातो तो पेलो रे खेतर में। हाँ। गियो परो अणारे एरडो रे कोट। ओ। छोकरो तो केजी करो, अई बोलू, बोलू। हाँ। काली मेलियो लाए, ओ हुतलडी बम। बोल भूखिया जी महाराज की जय हो। गरम घोट महाराज की जय हो। बोल अबीड़ा अबीड़ महाराज की जय हो। बे जे पछे बोलजो। अरे। पहल के जागरण ना पिया बाकी है तो वो लावे दो फक देतो ही। वे लावे दीता ना, बस क्यों का माथा मांगा का। खरा लावे दीधो तो वे पहला धकलो पेमेंट दियो तो भजन गावा, नहीं तो मैं तो गावा कोन। अरे वो था डोकरी आई तो नहीं देता। आ डोकरी ने काम में ध्यान नहीं देती। अरे मैं तो खाली मोइस दिया। तो पिया लेवा तो आई थी, मैं का करो? अब तो पिया लेवा नहीं आई थी। तो? अब तो गऊं लेवा आई थी। हाँ, तो पिया लेन गई वा तो। ना, ना, मन तो लावे दीधा कोन, कन्ने दीधा थी। मने का उठा कन्ने लेकिन दीधा। तो मने दे रे मारा पिया बोली बोली ने, देख परो हाँ भी तो ढोकी ने, तबरी भी भेळी। हमें तो जापो बोल बोला गा भजन गा। जापरा? ना भजन गा। ना, ना भजन गा, भजन। जापरा, तो बोलाया क्या मने अड़े? अरे भजन गावा रे थे। गावे भजन, नहीं गावो भजन, जा, थारी वे जको कर दी। तो मर पड़ा। कोई बेवायो थे ढीला ढीला धोतिया कोई पेरो। तो लावेन दे रो था दाम वालो गागरू। आई बोला। हाँ? गागरो। हूँ भाई, तो केन के ढीला ढीला धोतिया खाऊं पेरो। अरे, हमें तो पेंटो रो जमानो है, पेंटो पेरो। ए पेंटो रो जमानो, मारे पोकरो बा घर थी एक पोशाक आई थी, जो थो घरे मेली थी। जो केटी केमी आगे पासी कीधी, दीदी कोन खाए बैठा थारे गलड़ा। ये भाई, मो घर रा तो को खाए पसाई तो। भाई, को खाए नी, ओडमणी लेवा में तो को हजमता नी। बापड़ा मन करे पेरी उड़े बड़ा माथे बाजा। कोना ठोके के ढीला ढीला धोतिया का पेरो। तो लावेन दो तो धावाळू गागरू जो कपड़ो पेरो, बीजू तो मैं काम। ए भाई, मा धावाळू गागरू है। हूँ भाई। मा धा का पेरी।